बोल सियावर रामचंद्र की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरेहु कलेश विकार। राम कथा के सुनइया, मोरे जम्मो बहिनी भइया, जय जोहार। प्रणाम सबला राम राम हे, जय जोहार। प्रणाम सबला राम राम हे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बहुत ही शुभ अवसर, बहुत ही सुंदर से पल, भगवान के अमृतमय गाथा में हमन ला डुबकी लगाए के अवसर प्रदान होए हे। आओ, भगवान गजानन स्वामी जी की वंदना के पश्चात में भगवान की अमृतमय गाथा ला आप मन के बीच में परोसे के प्रयास करबो। बोले राजा रामचंद्र की जय। गाइए हो गणपति जगवंदन, गाइए जी गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन, पति जगवंदन, भवानी जी के नंदन, पति जगवंदन, भवानी जी के नंदन। गाइए हो गणपति जगवंदन, गाइए जी गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन, गाइए जी गणपति जगवंदन। शंकर सुवन भवानी जी के नंदन, शंकर सुवन भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन। तेज प्रताप महाजगवंदन, तेज प्रताप महाजगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन, गाइए जी गणपति जगवंदन। जय हो। मोदक प्रिय मोद मंगलदाता, मोदक प्रिय मोद मंगलदाता, मंगलदाता स्वामी मंगलदाता, मंगलदाता स्वामी मंगलदाता। विद्या वारिधि बुद्धि विधाता, विद्या वारिधि बुद्धि विधाता, गाइए हो गणपति जगवंदन, गाइए जी गणपति जगवंदन, पति जगवंदन भवानी जी के नंदन, पति जगवंदन भवानी जी के नंदन, पति जगवंदन भवानी जी के नंदन, गाइए हो गणपति जगवंदन, गाइए जी गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन, गाइए जी गणपति जगवंदन, गाइए हो गण, गाइए हो गण, गाइए हो गणपति जगवंदन। सियावर राम राजा रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान जी महाराज की जय हो। श्रीमद् गोस्वामी तुलसीदास महाराज की जय हो। बोलो राजीव लोचन भगवान की जय हो। बोलो भारत माता की जय हो। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरम्। तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे। रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। बार बार बर मांगयूं हरषि देहु श्री रंग। पद सरोज अन पायनी भगति सदा सतसंग। सियावर रामचंद्र की जय। अनंत नाम रूपों में अभिव्यक्त, अहमत्वेन स्फुरित महामहिम स्वात्म स्वरूप सकल चराचर वृंद समुपस्थित आत्म जिज्ञासुगण, भगवान राघवेंद्र सरकार के पावन कथा के आयोजन करिया समस्त ग्रामवासी प्रबुद्धजन, भगवान के कथा ला ध्यान लगा के सुनिया श्रद्धामयी अउ भक्ति स्वरूपा माता अउ बहिनी मन, छोटे छोटे प्यारे भाई बंधु, हमर पिता तुल्य सब बइठे बुजुर्ग सियान, सुभाष चंद्र बोस, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद जी से हमर युवा संगी साथी, अउ ये गांव के जम्मो देवी देवता ला मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हंव, जउन आज राम कथा के आयोजन करे हें। अब वो राम कथा के आयोजन में भगवत प्रेमी सज्जनों, हमू ला डुबकी लगाए के अवसर मिलत हे। ये सब आप मन के कृपा हे, हमर मन के सौभाग्य हे। काबर? बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई। बिना सत्संग करे बिना भगवान के प्राप्ति नहीं होवय, विवेक के प्राप्ति नहीं होवय। अउ जब तक विवेक के प्राप्ति नहीं होही, तब तक ये सत्संग जो हे सुलभ नहीं होवय, मिलय नहीं। 12 महीना हे, 12 महीना अइसने होतिस गा, इही में रहे, टेंट तंबू छवाए रहितिस, 12 महीना पानी गिरे, चाहे घाम होवय, चाहे शीत रहय, होत रहितिस, नहीं होवय। जब आप अउ हमर मन के सबके पुण्य के उदय हो जाथे भगवत प्रेमी सज्जनों, तो मनुष्य ला भगवान के कथा सुने के अवसर मिलथे। पूर्व जन्म के पाप ते हरि चर्चा ना सुहाय, जैसे ज्वर के बेग से भोजन की रुचि जाय। पहिली जन्म के पुण्य ह बचे रहिथे, पुण्य ह जो कहा जब उदय हो जाथे, तब हमला भगवान के कथा सुने बर मिलथे। आज धन्य हे ये मानव जीवन ला, जउन भगवान हमला कृपा करके दे हे। कबहूँ दया करि देत राम नर देही, तब ले मूरख नहीं भजत राम बैदेही। वो गर्भवास ते हरि करार कर देही, बाहिर मोहि कर दे भजौं नाथ मैं तोही। माता के पेट में परेंव विपति की फांसी, जब तक हृदय नहीं राम भक्ति प्रकाशी। भगवत प्रेमी सज्जनों, जब तक हमर मन के कल्याण नहीं होही, जब तक जो कहा जाए हम सत्संग नहीं करबो, सदगुरु शरण नहीं जाबो। आज वो सत्संग के अवसर, धन्य घड़ी जो भई सत्संगा, वो समय ला, वो घड़ी ला, वो मुहूर्त ला धन्य माने गे हे, जे समय भगवान की कथा के आयोजन हो। भगवान के चरित्र, भगवान की लीला, भगवान की कथा जब सुने के मौका मिला, देखे के मौका मिला, तो समझना चाहिए उही समय हमर जीवन धन्य हे। नहीं ता ये संसार में भगवत प्रेमी सज्जनों, केवल खाना कमाना हे, बड़े बड़े बिल्डिंग बनाना, कार लेना, गाड़ी घोड़ा होना, नौकर चाकर हो जाना, ओकर बाद पुट ले मर गे। कहाँ गे, कहूँ निकाला, कुछ नहीं। भगवान पूछही कस बाबू, 80 साल बर भेजे रहेंव, कुछ करेस? मुट्ठा बांध के दाई के तो पेट में कसम खाए हवन, 9 महीना टंगाए रहे दाई के पेट में, दिन रात करिस रखवारी कतका रेट में, 1000-500 ल कभू दे भेंट में। कतका हिफाजत से निकालिस हे गेट में, बाहिर निकल के बाबू बांच गे फिकर ले, तोर मुंह ल का देखाबे कोई ललची पर ले। हरि के भजन ल नइ करे गोठियाए लपर ले, तोर मुंह ल का देखाबे कोई ललची पर ले। परमात्मा करा का मुंह देखाबो? काबर भजन तो करे नइ हन, मुट्ठा बांध के जरूर आए रहे हन, आते साठ मुट्ठी खुल गे, जिंदगी भर खुले खुले रहि गे। भैया हो, ये धन दौलत काम नइ देवय, पुत्र परिवार काम नइ देवय, काम देथे केवल ये जो अभी कथा सुनत हन ना, जेन भक्ति करे हन। भगवान राम की सबरी ला कह रघुपति सुन भामिनी बाता, मानहु एक भगति कर नाता, जात पात कुल धरम बड़ाई, धन बल परिजन गुन चतुराई, भगतिहीन नर सोहही कैसे, तो बिनु जल बारिधि देखिए जैसे। सब इहें के इहें रहि जाही, कुछ नइ जाय। पायो रे मैंने राम रतन धन पायो। इही जउन कथा सुनत हन ददा हो, इही कथा साथ में जाही, इही हमला गवाही देही। एकर सेती सुनना चाहिए। सुनि समुझई जन मुदित मन, मज्जहि अति अनुराग। यात्रा करत हन लंका कांड के। भगवान प्रभु श्री रामचंद्र जी लंका में चढ़ाई करे बर सेतु पुल के निर्माण हो चुके हे। वो सेतु पुल में भगवान जब देखिस, बहुत प्रसन्न हो गे। तो भगवान कहिथे, भैया हो, मैं शिवलिंग स्थापना करहूं। सेतु ला जब बांधिन भैया हो, देखो, हमन तो आदमी हो कि नहीं, सहयोग नहीं कर सकन जी। आदमी हो, भगवान के कथा सुन नहीं सकन, आदमी हो कि भगवान के दर्शन नहीं कर सकन। अउ देखो एक चीज, चिंड़रा, चिंड़रा, हमर छत्तीसगढ़ में चिंड़रा कहिथन ना, गिलहरी जेला कहिथन। वो जब बांधत रहय नल नील मन हा, बेंदरा मन हा, त का करय, वो चिंड़रा दउड़त दउड़त जावय, अउ पानी में डूबय, अउ पानी में डूबे के बाद में नहीं, ओकर शरीर अब फीज जाय, तहाँ रेती में ढल गे, अउ रेती में ढलन के, त रेती मन पूरा चटक जाय ओकर शरीर में। दउड़त दउड़त आवय, अउ आके नहीं, जहाँ जहाँ पथरा मन सेंध सेंध रहय नीचे, सांधी सांधी, ओमे लाल झर्रावय। एला हनुमान जी महाराज बइठे बइठे देखत रहय, ये चिंड़रा कइसे करथे? सब बेंदरा मन ला ला के पथरा लाथे, ला ला के बनावत जाथे पुल, ते चिंड़रा कइसे फेर नदिया में डूबथे, ओकर बाद एक परत ढरंगथे रेती में, रेती ओकर शरीर में चटक जथे, दउड़त दउड़त जाथे, दउड़त दउड़त जाके जेन जेन मेर संध परे हे, तेन तेन मेर रेती झर्राथे। प्रभु श्री रामचंद्र जी देखिस, वाह रे चिंड़रा, धन्य हो, धन्य हो। हनुमान जी कहिथे, हाँ प्रभु। वो चिंड़रा ल पकड़ के ला। हनुमान जी चिंड़रा ल पकड़ के लइस, प्रभु रामचंद्र जी दिस। भगवान रहे तेन अपन गोद में रख लिस। अउ गोद में रख के भगवान अइसे करके, भगवत प्रेमी सज्जनों, वाह रे धन्य हे गिलहरी, धन्य हे, धन्य हे, धन्य हे तोला। आज गिलहरी के नाम लिखा गे भगवत प्रेमी सज्जनों। भगवान राम कहिथे, हनुमान जी, ये गिलहरी वो गिलहरी ए, वो चिंड़रा ए, जेन चाहत हे कि आज राम सेतु के निर्माण अभी नहीं, युग युगांतर तक ये त्रेता ए, मगर जब तक पृथ्वी अउ सूर्य चंद्रमा रही, तब तक ये राम सेतु पुल रही। ओमे अपन नाम ला अंकित कर लिस हे। जब जब नाम आही, तब तब अरे करके कहे, ये गारा दे के काम करत हे, अरे मोरो नाम तो चढ़ जाय, भगवान के नाम में महूं त काम आ जांव, चिंड़रा का भइस। भगवान इसे धरिस भगवत प्रेमी सज्जनों, अउ भगवान धर के ओला आशीर्वाद दिस अपन पांचों उंगली में, अउ पांचों उंगली में जब आशीर्वाद दिस ना, त वो चिंड़रा के जउन देखथन ना, वो भैया जो कहा जब पांचों उंगली जउन निशान पड़े चिंड़रा में, वो भगवान के उंगली के निशान हे। प्रेम से बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। वो चिंड़रा धन्य हो गे। आज ओकर नाम अमर हो गे गिलहरी के। हैं? वो चिंड़रा ला पापी मन मार मार के खा देथे। वाह रे मारने वाला हो, भगवान के भक्त ल घलो नहीं छोड़े खवैया मन। बोलो सियावर रामचंद्र की जय। हम चिंड़रा त नहीं होइन जी। नहीं भगवत प्रेमी सज्जनों, जब तक वास्तव में राम के नाम में आगे नहीं रहिबो, सनातन धर्म बर आगे बढ़ नहीं रहिबो, हमर हिंदू धर्म ल जब तक जागरण नहीं करबो, तब तक जो कहा जे चिंड़रा के घलो हमर कीमत नहीं हे। आँखी ल पाय के संत न देखय, आँखी हे तोर मजूर के फोरा, कान सुने न हरि के कथा, तोर दुनो ठन कान हे सांप भिंभोरा। भगवान वो समय में भगवान के स्थापना करिस का? पुल के स्थापना करिस शिव भगवान के। एक ठिक अउ कथा आथे, रामचरित मानस में नहीं है, ये श्रीमद् गोस्वामी तुलसीदास जी के अन्य ग्रंथ में, भगवत प्रेमी सज्जनों, जब भगवान राम स्थापना करिस पुल के, शिव भगवान के जब स्थापना करिस, अउ शिव भगवान के स्थापना करिस, तो भगवत प्रेमी सज्जनों, एकर पूजा पाठ करे कोन ला बलइस? रावण ला। रावण जइसे विद्वान कर्मकांडी पंडित कोनो नहीं हे, जा बुला के ले आओ। बुला ले भेजिस, कहे सरकार, हमारे जो भगवान हैं, शिव स्थापना करने के लिए आपको बुलवा दिया जा रहा है। बिल्कुल, बिल्कुल, मैं जाऊंगा, बिल्कुल जाऊंगा। देखो, युद्ध अपन जगह में हे, मगर कहाँ कहाँ भैया मर्यादा अउ वो धर्म कहाँ अपन अपन जगह में हे। सीते ला वो समय में तैयार करवाइस, काबर? एक झन में शिव स्थापना नहीं होवय। घर के प्रतिष्ठा करथव त दुनों झन बइठथव, यज्ञ में दुनों झन बइठथव, त ये शिव स्थापना कइसे एक झन होही जी? सीता ला लाय गिस उहें ले, अशोक वाटिका ले। अउ अशोक वाटिका ले ला के भगवत प्रेमी सज्जनों, प्रभु श्री रामचंद्र जी के साथ में बिठार के अउ सुंदर पूजा पाठ करिन। अउ पूजा पाठ करे के बाद में भगवान राम रावण ला प्रणाम करथे, हे ब्राह्मण देव, हे ब्राह्मण देव, मैं ये जो स्थापना करे हंव भगवान के, वो जीत के लिए करे हंव। भगवान के कृपा से मोर जीत होही। जब राम अउ रावण में युद्ध होही, तब मोर जीत होही। तो मोला आशीर्वाद देव ब्राह्मण देव। अउ देखो कोन हे, जेकरे संग युद्ध होना हे, उही ला आशीर्वाद मांगत हे। रावण का कहिथे जानथव? विजयी भव, आपका विजय होगा। आशीर्वाद दे के चले गे। लंका में तहलका मच गे गा। लंका वाले मन कहिथे, ये रावण पगला गे हे, हमर राजा साहब पगला गे कहिथे। कइसे? ओकरे संग युद्ध होना हे। अब वो जब आशीर्वाद मांगिस हे, तो तुम विजयी होगे, अइसे कहिथे। अउ हमर लड़ई करे बर कइसे होही जी? रावण करे पहुंचिन, कहिथे, महाराज, कइसे कइसे आशीर्वाद दे दिस कहिथे। भैया हो तुमन, कहिथे रावण। मैं कोन ला आशीर्वाद दे हंव? मैं, राम हा मोर जजमान हे। राम हा मोर जजमान हे, मैं ओकर पुरोहित हंव। त पुरोहित रावण हा जजमान राम ला आशीर्वाद दे हे। वो दशरथ के लड़का राम ला राजा रावण आशीर्वाद कभी देने वाला नहीं हे। बोलो सियावर रामचंद्र की जय। रावण घुमा दिस बात में, विद्वान जी हे। ये आय भगवान भगवत प्रेमी, भगवान के भगवत्ता। अब वो आइस, अब आके भैया पूजा स्थापना करिस, वो भगवत प्रेमी सज्जनों कहे, लिंग थापि विधिवत करि पूजा, अउ शिव समान प्रिय मोहि न दूजा। भगवान श्री रामचंद्र जी कहिथे, शंकर के समान संसार में मोला प्रिय देवता कोनो देवता नहीं हे। शिव द्रोही मम भगत कहावा, अउ सो नर सपनेहुँ मोहि न पावा। देखो, अब आप हमर के लिए, सबके लिए शिक्षा हे भगवत प्रेमी सज्जनों। कोनो हा राम के भक्त हे अउ शिव भगवान के कहूँ द्रोही हे, त भगवान कहिथे, कहे, सो नर सपनेहुँ मोहि न पावा, जागत तो जागत सपना में मोला प्राप्त नहीं कर सकय। अउ शंकर विमुख भगति चाह मोरी, सो नारकी मूढ़ मति थोरी। कहिथे, यदि शंकर के विरुद्ध होके यदि मोर कोनो भक्त कहूँ कहलाहूँ कही, तो वो एक जन्म तो एक जन्म, कई जन्म में भी मोला प्राप्त नहीं कर सकय। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करही कलप भरी घोर नरक महा बास। शंकर के प्रिय हे, शंकर के प्रिय हे, राम भगवान के द्रोही हे, अउ यदि वो दास कहाना चाहत हे, तो ते नर करही कलप भरी घोर नरक महा बास। अइसन जउन मनुष्य हे, अइसन जउन भक्त कहलाना चाहत हे, वो 100 कल्प ले नरक में पड़ही। ये कोन कहत हे? हमर प्रभु श्री राम। हाँ, बहुत सारी बात हे, चर्चा करबो भजन के बाद में। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। लहर हरे मानस गंगा। हाय, हाय, हाय। लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जा। लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जा। लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। गंगा के चार घाट कहना मोरे मान भैया, कहना मोरे मान। ये गंगा के चार घाट कहना मोरे मान भैया, कहना मोरे मान। कंचन हे तोर काया माटी के समान भैया, माटी के। कंचन हे तोर काया माटी के समान भैया, माटी के समान। हाय। पानी म घुर जाही गा। हे, पानी म घुर जाही ना, डुबकी लगा ले चोला तर जाही। हे लहर, हे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। हे लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। माटी के ओढ़ना अउ माटी के बिछौना, माटी के बिछौना, माटी के ओढ़ना अउ माटी के बिछौना, माटी के बिछौना। तुलसी के रचना ये मिले हवय तोला, मिले हवय तोला। तुलसी के रचना ये मिले हवय तोला, मिले हवय तोला। हवा म उड़ जाही गा। ए, हवा म उड़ जाही ना, डुबकी लगा ले चोला तर जाही। लहर हे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। कमाए आए तैं माया बजरिया में, माया बजरिया। राम गुण गा ले तोर काया उजड़िया हे, काया उजड़िया। कामा तैं आए ये माया बजरिया में, माया बजरिया। हरि गुण गा ले तोर काया उजड़िया हे, काया उजड़िया हे। आगी म जल जाही ना। ए, आगी म जल जाही ना, डुबकी लगा ले चोला तर जाही। लहर हे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। ए लहर हे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। डुबकी लगा ले चोला तर जाही। डुबकी लगा ले चोला तर जाही। डुबकी लगा ले चोला, डुबकी लगा ले चोला, डुबकी लगा ले चोला तर जाही। सियावर राम, राजा रामचंद्र की जय। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। ते नरक रही कलप भरी, घोर नरक मह बास। सियावर रामचंद्र की जय। ध्यान देहू भगवत प्रेमी सज्जनों, भगवान राम के बाणी हे का, शिव शंकर प्रिय मम द्रोही। कोनो हा शंकर भगवान के पूजा करथे, शंकर भगवान के भक्त हे, अउ कहूँ मोर वो द्रोही हे, मोला नहीं माने, मोर विरोधी हे। अउ शिवद्रोही मम दास, यदि शिव भगवान के द्रोही हे, शिव भगवान ला नहीं माने, अउ मोला मानथे, ते नर करही कलप भरी घोर नरक महा बास। वो कल्प कल्पांतर ले नरक में जाके बास करथे। ये कोन समय के बात हे भगवत प्रेमी सज्जनों? शिव भगवान अउ राम भगवान, दोनों भगवान में एकता हे ना। वो समय शिव अउ वैष्णव, हाँ देखव दाई हो, अब तुमन आ गेव ना भोजन करके, हाँ अब हमर सियान ददा मन जात भोजन करके, हे नहीं? उमन एक कन सुनिन, अब तुमन सुनहू ना। हाँ, हल्ला मत करो, बढ़िया। आवत जा दाई मन, हाँ, खा खा के जल्दी कन। काबर एक डार फेर खाली होगे पूरा, हे ना? हाँ, ध्यान देहू। काबर श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गुण। श्रोता रही तब वक्ता सुनाही नहीं भाई, अउ श्रोता रही त वक्ता काला गोठियाही हे। हाँ, तो माता जी मन से निवेदन हे, ऐसे बढ़िया बइठे रहो अउ शांतिपूर्ण आके बइठत जाव। अउ हमर पिताजी मन, हमर भाई मन बढ़िया जाथे भोजन करे बर, भोजन करके आके फेर बइठी। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, त ये काबर उती बर रहे हो, भोजन करे ल गे रहे हो, त ध्यान नहीं होही, कथा कहाँ चलत हे? लंका कांड के कथा चलत हे, शंकर भगवान के स्थापना कर डरे भगवान ह। अउ कहाथे, शंकर भगवान ला जेन मानही अउ राम के द्रोही रही, वो सपना में मोला नहीं पा सकय। अउ राम के द्रोही रही, शंकर ला मानही, वो सपना मोला नहीं पा सकय। माने राम अउ शंकर में कोनो प्रकार के अंतर नहीं मानना चाहिए। जेने राम हे तेने शंकर हे, अउ जेने शंकर तेने हा राम हे। अच्छा, ये बताव दाई मन, अभी प्रदीप मिश्रा जी आए रिहिसे, त श्री शिवाय नमस्तुभ्यम के मंत्र दे सब ला, अउ सब पूजा पाठ करथव नहीं? हाँ, मुड़ी ल हलावत हे, बिल्कुल। हाँ, पहिली नहीं रिहिसे। पहिली जरूर पूजा पाठ करय, फेर कम रहय। कइसे? शंकर भगवान के बन बन गे, कहाँ तरिया के पार में, वो एक लोटा जल देवइया नहीं रहय। हाँ, अतेक शंकर भगवान के मंदिर के हालत बेहाल रिहिसे। अब जब ले प्रदीप मिश्रा जी अइसे, अउ आके शंकर भगवान के जल चढ़ाय के का महत्व हे, एक लोटा जल, अउ बोलो ना, सब समस्याओं का हल। बोलो शंकर भगवान की। एक बार बढ़िया, ये मंत्र पढ़ देथन, श्री शिवाय नमस्तुभ्यम। तीन बार बोलू, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम। बोलो शंकर भगवान की जय हो, हर हर महादेव। ओखरे कथा चलत दाई हो ना, तुंहरे सुने के लइक हे। उमन आधा सुन डरिन, अब आधा पुण्य उमन ला मिल गे, अब आधा पुण्य के भागी आप मन सुनो। शंकर भगवान अउ राम भगवान में कभी अंतर नहीं मानना चाहिए। शंकर भगवान के पुजारी हो अउ राम भगवान के विरोधी हो, तो कभू भगवान ला प्राप्त नहीं कर सकय। अउ राम भगवान के पुजारी हो, शंकर भगवान के विरोधी हो, तभो भगवान ला प्राप्त नहीं कर सकय। राम के इष्ट देवता शंकर भगवान हे, अउ शंकर भगवान के इष्ट देवता राम भगवान हे। कोन बतावत हे? भगवान राम स्वयं अपन श्रीमुख में बड़ाई करत हे। कहे का? जे रामेश्वर दर्शन करही, अउ ते तनु तजि मम लोक सिधरही। जे रामेश्वर दर्शन करही, जे रामेश्वर भगवान के दर्शन करही, तो ते तनु तजि मम लोक सिधरही। भगवान किथे, जे रामेश्वर भगवान के दर्शन कर लिही, अउ रामेश्वर भगवान के दर्शन कर लिही, अउ दर्शन करे के बाद में जेन मरही, अपन प्राण ला त्यागही, जेकर तन ह त्याग होगे, त वो कहे, मोर लोक में आही, माने मम धाम, माने भगवान के धाम में चले जाही, एमे कोई शक के बात नहीं हे। त रामेश जो गंगा जल आनि चढ़ावही, सो सायुज्य मुक्ति नर पावही। जेन शंकर भगवान में ला के जल चढ़ाही, वो हा मुक्ति ला हासिल, सायुज्य मुक्ति ला प्राप्त कर लिही। अब देखो भाई, शंकर भगवान में जल चढ़ाथन, बेल पतिया चढ़ाथन, नरियर, अगरबत्ती, वो बताए के बाद में आप मन सब जानो, नहीं ते ठीक शिवलिंग भगवान अउ जलहरी ओतके ल जानत रहे, नहीं भाई। मगर बताथे महाराज बढ़िया एक ठीक, ए दे मेर अशोक सुंदरी हे, ए दे मेर कार्तिक भैया हे, ए दे मेर पार्वती मैया हे, ए दे मेर तीन ठीक पत्तल चढ़ावव, हाँ, ए दे मेर दूध ल कोन प्रकार के चढ़ाना हे, हाँ, यहाँ के जल ल कइसे ग्रहण करना हे, हाँ, रोग दोष ककरो माड़ी पिरावत हे, ओकर माड़ी दर्द ठीक हो जही, कोनो लकवा हो गे हे, लकवा ठीक हो जही, है ना? ककरो लइका ह पढ़त लिखत नइ हे, वो पढ़त लिखत नइ हे, तेन लइका बुद्धिमान हो जही, धन दौलत के प्राप्ति हो जही, सारी चीज की प्राप्ति। शंकर भगवान में, शंकर भगवान की पूजा करे माता जी हो, कहीं चीज नहीं मिले वाले बात नहीं, ओकर नाम है असि भेष शिव धाम कृपाला। देखबे जकड़ा बकड़ा एकदम, है ना? शंकर भगवान के रूप रंग ला देखबे त कहाँ बने दिखथे, हैं? सब कोई बढ़िया भी, ये दे रामायण देखे ला, रामायण सुने ला आओ नहीं, कोनो मेर मेला देखे ल जाथव, नाचा कूदे ल देखे ल जाथव, बढ़िया समझथव, अच्छा बढ़िया आनी बानी पहिरे, लुगरा कपड़ा पहिरो, पाउडर लगाओ, गहना गुठा पहिरा। शंकर भगवान ला कभू शौक नहीं लगिस। हाँ, वो कहाँ के राख ल चुपरथे, आदमी मरथे नहीं, आदमी मरथे ते राख ल कहिथे, "जा लाव भैया, अउ राख ल मैं चुपरहूँ।" त लेन महाराज बने बने, बने बने पहिर लस नहीं गा, नहीं, त बाघम्बर ल बाघ के खाल ल पहिरथे, हैं? त बने करधन उधन पहिर लेते सोना चांदी के, नहीं, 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 सांप के करधन पहिरे हे, बिछी के जो कहा जाए बाला पहिरे हे, सांप के माला पहिरे हे, हैं? अइसना शंकर भगवान देखबे त बेकार नहीं दिखथे एकदम बिल्कुल। कइसे बेकार? कहाँ रे, कब के मरे डरे सरे सरपत सरपत फिरे हे, कब के वहाँ मसान घाट, जेन मसान घाट में जाथे आदमी, हाँ, मरघट में जाथे, त हाथ गोड़ ल धोथे, नहाथे, खोरथे, त अपन घर में प्रवेश करथे। तइसना मसान गन के राख ल चुपरथे भगवान भोलेनाथ। अच्छा, भगवान ह राख ल काबर चुपरथे दाई हो? काबर चुपरथे राख ल? का ओकर घर तेल नइ हे? ओकर घर, हैं, अतर गुलेल अउ का बोलथे, एक से एक सेंट नइ हे? अरे उही देवत हे, सबो दुनिया पावत हन, ओही देवत हे, मगर वो स्वयं उसने काबर बताव? संसार ल बताथे। अरे संसार के पागलों, ध्यान दो, संसार जो है क्या है? अरे करके क्या संसार राख है, आबे तब राख, जाबे तब राख। हाँ, देखे, देखो कितना सुंदर विश्लेषण करे राख के पवन दीवान महाराज जी रहिस ना। पवन दीवान महाराज कहे, देखो भैया, आबे तभो राख, जाबे तभो राख। अइस लइका ला तोप ढांक के राख, लइका ला का हो मात मत होवय, सर्दी बुखार मत पकड़े कहिके। ओकर बाद में थोकन माड़ी मड़िया के लइक होइस, तहाँ ले हिरू बिच्छू मत चाबे कहिके ओला पकड़ पकड़ के राख। थोकन बड़े बाढ़िस, तहाँ लइका ला पढ़ाए लिखाए बर बढ़िया, ओला स्कूल में लेग के अउ स्कूल में राख। ओकर बाद में सब लइका पढ़ लिख लिस, अउ पढ़े लिखे के बाद में बर बिहाव करे के बेर होगे, त बर बिहाव करना, ओकर बर बाई खोज के राख, बहू खोज के। हाँ, बढ़िया बहू खोजे लगथे नहीं। अभी चलत हे खोजे ही कई झन के, आज मड़वा में बिहाव घलो खावे बढ़िया। है धर्म टीका हे, कगो टिकावन हे। आज मुहूर्त हवे, अबड़ बाजा बजाथे, दमऊ बाजा हे, हैं? ओकर बाद में बाई आगे नहीं, बाई आगे, त फेर लइका बर नौकरी चाकरी बर पइसा धर के राख। पइसा कौड़ी होगे, नौकरी चाकरी होगे, बर बिहाव होगे, अउ बढ़िया तहां दुनों झन दुल्ही दूल्हा नया नया बर बिहाव होए, आनी बानी के लाल चुर्रुस चुर्रुस खावत हे, तैं अपन सुन सुन के अपन मन ल मार के राख। खबर तुहरे राज आय भैया, तुमन बहू बेटा मन खाओ पियो, हमन डोकरी डोकरा देखत हन, है ना? ओकर बाद में जब बुढ़ापा आगे, बुढ़ापा आगे, त बुढ़ापा अइस नहीं, त भई गे, नाना प्रकार के रोग आगे, नाना प्रकार के रोग आगे, तबीयत खराब होगे, मर गे, अउ मरिस नहीं, तहां ले माटी दे, अउ नहीं त चिता जला, अउ चिता जलाबे, तहां ले शंकर भगवान की कृपा से ऐसा होगे, त पूरा शरीर, हाड़ जले तोर बन कस लकड़ी, केस जले बन घासा रे, सोना जैसी काया जल गई, पर कोई न आयो पासा रे। आखिर का होथे माता जी हो, जेन शरीर ला हम सजा हन, जेन ला आनी बानी के तेल फूल लगावत हन, आनी बानी के कपड़ा पहिरत हन, ये शरीर काम देथे? पूरा राख के राख। हमर ले बढ़िया तो वहाँ गरुआ गाय के चमड़ा मन काम देथे। कोलिहा के चमड़ा काम देथे, अउ छेरी के खाल काम देथे, गरुआ के खाल काम देथे, हाथी के दांत ह काम देथे, बघवा के मेछा काम देथे। हाँ, बहुत उपयोगी चीज हे। चलो, बड़े बड़े मेछा वाले, ते का कर मेछा लेही कि नहीं? वो दाई मन के केस बर नहीं, वो केस के फुग्गा ले ला, हमर डार कहिथे, तुम्हर डार कहिथे, दिन निकाल। बदलथे नहीं केस के फुग्गा। हाँ भाई, वही थोड़ बहुत काम दे दी। तो याद रखो, तुम्हर मन के जउन केस हे ना, ओला पता लगी नहीं हे कि हमर भारतवर्ष के नारी मन के केस जउन हे, जेन चुंदी गिरथे आप मन के, ओला बेचथे, भयंकर कीमत में बिकथे। हाँ, जेन ला हीरो हीरोइन मन जो कहा जाए, दूसर देश के मन, हमर देश के नहीं, विदेश के मन पूरा प्रयोग करथे। अइसा ओरिजिनल जो सुंदर बाल हे। तो राख, शंकर भगवान किहिस एकर सेती संसार में सब राख हवे, त राख ल चुपर लन कि शंकर भगवान चुपर ली राख। बोलो शंकर भगवान की जय हो। अइसे शंकर भगवान, यदि भगवत प्रेमी सज्जनों, शंकर भगवान के यदि कोनो दास हे, राम भगवान के विरोधी हे, तो राम भगवान किथे मोला प्राप्त नहीं करय। अउ मोर कहूँ भक्त हे अउ शंकर भगवान के विरोधी हे, शंकर भगवान के दास हे अउ मोर कहूँ विरोधी हे, तो आदमी भगवान नहीं पाय। एकर सेती ये भगवान के श्रीमुख से निकले बाणी हे, तो याद रखो, शंकर भगवान अउ राम भगवान में कभी भेद नहीं डालना चाहिए। शंकर है वही राम है अउ राम है तेनो शंकर। बोलो शंकर भगवान की जय, बोलो श्री रामचंद्र भगवान की जय। अब एक भजन, भजन के बाद में चर्चा करबो कि शंकर भगवान के रामेश्वर में जल चढ़ाए में का फायदा है। सियावर रामचंद्र की जय। तोरे भक्ति म रघुराई, मन अर्पण करे हों। तोरे भक्ति म रघुराई, मन अर्पण करे हों। तरसत हवय चोला, पार लगा दे मोला। तरसत हवय चोला, पार लगा दे मोला। भव बंधना म फंसे हों, तोरे भक्ति म खो गे हों, तोरे पूजा म खो गे हों। तोरे भक्ति म रघुराई, मन अर्पण करे हों। तोरे भक्ति म रघुराई, मन अर्पण करे हों। तरसत हवय चोला, पार लगा दे मोला। तरसत हवय चोला, पार लगा दे मोला। भव बंधना म फंसे हों, तोरे भक्ति म खो गे हों, तोरे पूजा म खो गे हों। अंतस मा तहीं हा समाए, सबके सांस मा बसे तैं। अंतस मा तहीं हा समाए, सबके सांस मा बसे तैं। अर्जी करत हे सब मिलके, मौका दोबारा नइ मिलय। कभू झन छूटय संगी भाव भजन के डोरी, कभू झन छूटय संगी भाव भजन के डोरी, अइसे परन करे हों, तोरे भक्ति म खो गे हों, तोरे पूजा म खो गे हों। सब संत जन तोला कहिथे, जीवरा ला पार लगाथे। सब संत जन तोला कहिथे, जीवरा ला पार लगाथे। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन तोहरे गुन ला गाथे। कभू झन छूटय संगी भाव भजन के डोरी, कभू झन छूटय संगी भाव भजन के डोरी, अइसे परन करे हों, तोरे भक्ति म खो गे हों, तोरे पूजा म खो गे हों, तोरे भक्ति म रंगाई, मन अर्पण करे हों, तोरे भक्ति म रंगाई, मन अर्पण करे हों। तरसत हवय चोला, पार लगा दे मोला, तरसत हवय चोला, पार लगा दे मोला, भव बंधना म फंसे हों, तोरे भक्ति म खो गे हों, तोरे पूजा म खो गे हों, तोरे भक्ति म खो गे हों, तोरे पूजा म खो गे हों। सियावर रामचंद्र की जय। जे रामेश्वर दर्शन करही, ते तनु तजि मम लोक सिधरही। जो गंगा जल आनि चढ़ाई, सो सायुज्य मुक्ति नर पावही। अब देखो माता जी हो, हम हा रामेश्वर भगवान के महत्व बताए कि रामेश्वर भगवान में जेन जल चढ़ाही, वो हा सायुज्य मुक्ति ला प्राप्त कर लिही। अच्छा, वो बड़ा जेकर मुड़ ले गंगा के धार बोहावत हे, जोगी के लट मा गंगा के धारा बोहावत हे, फेर बाल चंद्रमा माथे म ओखरो सुहावत हे। शंकर भगवान के कभी प्रतिमा ल देखे हो ना, फोटो ला? गंगा मैया बोहावत हे, अउ ऊपर में दूज के चंद्रमा। वाह, इधर देखे ना, भैंसा हा। त झोंकतेस नहीं रे ओला रे, वो झोंकतेस नहीं होवे ते। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय। ध्यान देहू माता जी हो ना। जेन हा शंकर भगवान में जल चढ़ाही अउ शंकर भगवान में जेन जल चढ़ाही, वो ह मुक्ति ला प्राप्त कर लेही। रामेश्वर भगवान के बात हे ना। दक्षिण मा रामेश्वर देखे, अजब खेल सरकार हे, हे ना? अब जेखर मुड़ ले स्वयं गंगा के धार बोहावत हे, वो शंकर भगवान ला हमला जल चढ़ाए के जरूरत हे? जेखर मुड़ ले शंकर भगवान स्वयं जो कहा जाए निकले हे। भगवत प्रेमी सज्जनों, ये का चीज के बात हे? श्रद्धा अउ भक्ति के बात हे। का ये भगवान जोन हवे, ओला हम ही खवाबो तब खाही? हमन नहवाबो त नहाही, हमन कपड़ा पहिराबो त पहिरही? नहीं, वइसना बात नहीं हे। भगवान के सब कुछ हे दाई हो। ये जतका पृथ्वी तेन भगवान के, आकाश ह भगवान के, पानी ह भगवान के, आगी ह भगवान के, अनाज ह भगवान के, त हमर काय? केवल बीच में हम माने बइठन के हमर हे। हाँ, मगर श्रद्धा अउ भक्ति से जेन भगवान ला पूजा करथे, ओकर हर इच्छा पूरा होथे। बोलो शंकर भगवान की जय। दिखावटी नहीं होना चाहिए, श्रद्धा से होना चाहिए। जेकर अंदर में श्रद्धा हे, ओकर बर भगवान हे, अउ जेकर अंदर में श्रद्धा नहीं हे, भगवान घलोक ओला पथरा बरोबर दिखथे। एकनाथ नाम के महाराज, ध्यान लगा के सुनहू। आप मन बइठो, माता जी मन ज्यादा सुनथो, अउ मैं बड़ा ध्यान से आप मन लग के निवेदन करथों आप मन से। एकनाथ महाराज हा जल चढ़ाए बर सब कोई जात रहे जल रामेश्वर में, ई रामेश्वर भगवान जेकर कथा। त एकनाथ महाराज घलोक बइठे रहे। कहाँ जाथो भइया हो, कहाँ जाथो सब कोई जी? त कहिथे एकनाथ कहे महाराज रामेश्वर में जल चढ़ाए बर जात हन। त चल ना महाराज तहूँ हा। त वो तो भगवान के परम भक्त रहय, गरीब ऊपर दया करना। हालांकि कुछ नहीं ओखर यहाँ, मगर कोनो लड़की के शादी नहीं होवत हे। हाँ, फलाना घर एकदम गरीब हे, ओखर लड़की के शादी नहीं होवत हे, ओला 1000 के जरूरत हे। वो कइसनो करके कमा धमा के लेके 1000 रुपया दे देतिस, ए दे भइया तोर लड़की के शादी हो। ओखर ले बड़े पुण्य अउ का मिलही माता जी हो। एकदम गरीब आदमी हे, जेकर घर खाए पिए बर नहीं हे, लेके कमा धमा के, आय जो कहा जाए, अपन आधा आधा ल दे दे, ए ले भइया तैं भूख मत मर। ए आय सच्चा पूजा, अउ परोसी ह मरत हे, परोसी मरत हे, अउ हम धमका खावत हन, अउ परोसी जब दुख पावत हे, तब हम हंसत हन, तो भगवान के भी प्रसन्न होने वाला नहीं है। लेग, लेग, यहू आवत फेर। हरि ओम नारायण। बोलो सियावर रामचंद्र की जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम श्री राम जय राम जय जय राम। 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 राम श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। हाँ, त मैं ये बतात हंव आप ला, सुन लो ओकर महत्व ला। एकनाथ महाराज ला किथे, "चलो न महाराज, आप मन जल चढ़ाए बर।" वो संत के का नाम रहय दाई हो? एकनाथ। का नाम रहय? याद रहना चाहिए ना, कोनो पूछही त बताहू। वो संत के नाम रहय एकनाथ। एकनाथ महाराज वो समय में किथे, "चलो भैया चली।" अब देखो, सब कोई जमुना के जल ला धरथे, जमुनोत्री के जल ला। अब जमुनोत्री के जल ला लेके रामेश्वर भगवान में चढ़ाए जाथे। सब अपन अपन बर्तन में धरे हे, अब बर्तन में धर के जात हे। बीच बीच भाठा में एक ठी गधा तड़फत रहय, पानी पियास के मारे छटपटात रहय, हाथ गोड़ ला, आँखी कान छटकारत रहय। सब कोई देखत हे, देखत देखत किथे, "अरे, देख तो, देख तो, देख तो, देख तो जी, गधा हे तेन कतेक पियास के मारे तड़फत हे।" अब पानी धरे दाई हो ना, कोन में चढ़ाबो किके? रामेश्वर भगवान भोलेनाथ में चढ़ाबो किके। सब कोई देखिन, गधा ल कोनो पानी नइ पियइन। सबले पीछू में रहय आ एकनाथ महाराज ह। एकनाथ महाराज आइस, एकनाथ महाराज आके देखथे, अरे बाप रे, अतका झन गिन हे शंकर भगवान में जल चढ़ाबो किके, उखर आँखी नइ दिखिस होही। ये मेर आके भगवान तड़फत हे। अब भगवान ला पानी नइ पियइन। गिस, जाके देखथे, सब कोई ओला गधा के छोड़ के रेंग दिन। जाके भाठा में तड़फत रहय। एकनाथ महाराज गिस अउ शंकर भगवान ला नहवाहूं कि जेन पानी धरे रहय चढ़ाहूं किके, तेन पानी ले गिस अउ ले जाके गधा महाराज ला ले जाके, "ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, लो भगवान पानी पी लो, तही मोर भगवान अस, तही मोर शंकर भगवान अस।" जइसे पानी पियइस माता जी हो गधा ला, गधा रहय तेन उठ के बइठ गे। अउ उठ के बइठ के एकनाथ डहर ला देखथे। एकनाथ महाराज ओखर आँखी ल देखत हे, अउ गधा ओखर आँखी ल देखत हे। अउ जब दोनों एक दूसर ला देखथे, तो शंकर भगवान के दोनों रूप प्रकट होगे। प्रेम से बोले शंकर भगवान की जय। उही मेर ले एकनाथ भगवान शंकर भगवान के दर्शन करके कहाँ आगे? अपन घर आगे, आश्रम आगे। अब ये मन गिन पाप जल चढ़ाए बर, शंकर भगवान में जल चढ़ाबो कि गे ई मन ह। त जाके देखे नहीं, त वो रामेश्वर भगवान इला गधा बरोबर दिखे। का दिखे? गधा बरोबर। पंडा पुजारी मन चढ़ाथे, उहें तो जल ल लेगबे त चढ़ावा नहीं सके। लेगबे जल ल तेला देबे, त पंडा मन चढ़ाथे, अउ मन देखा बाजू ले। कस जी, रामेश्वर भगवान किथे, रामेश्वर भगवान किथे, हमला तो ओकर मुड़ी गधा बरोबर दिखथे। मगर कोन कहे आगू में उहें? सब चढ़ा के आए के बाद में वो पार गोठियाथे। कस जी किथे काय? वो शंकर भगवान, रामेश्वर भगवान, रामेश्वर भगवान, मोला तो ओकर मुड़ी गधा बरोबर दिखिस जी। वाह, मैं डर के मारे नहीं बतात रहेंव जी, महूं ल ओइसने दिखिस हे। वो कहत महूं ल ओइसने दिखिस हे, वो कहत महूं ल ओइसने दिखत हे। आगे घर सब कोई। एकनाथ महाराज के आश्रम में ही कहिथे, "महाराज, तुमन नहीं दिखे उहें?" कहिथे, "भैया हो, तुमन शंकर भगवान के दर्शन करे हव?" "हाँ, गेत रहेन महाराज, रामेश्वर में जल चढ़ाते।" कहिथे, "चढ़ा, हाँ, हाँ। त तुमन कइसे आगे महाराज?" "अरे," कहे, "भैया हो, तुमन ला उहें तक ले जाय ल पड़गे, मोला त आधा बीच में रामेश्वर भगवान दर्शन दिस हे। वो भाठा म तड़फत रिहिस एकदम। मैं एक लोटा जल चढ़ाएंव, जेन लावत रहेंव तेन ला, एकदम मस्त होगे भैया, उहें मोला भगवान हे तेन दर्शन दिस, अउ दर्शन दिस उहें मैं वापस आ गेंव।" तो कहे महाराज, जेला हमन गधा गधा कि देख देख के आन तेन, हाँ, जेन ला तुमन गधा समझथव बाबू हो, उही रामेश्वर भगवान हे। अउ जेन ला तुमन रामेश्वर समझथव, आज तुमन ला रामेश्वर भगवान घलो गधा बरोबर दिखथे। अब मोला गधा में रामेश्वर भगवान के दर्शन होगे। यही हे भगवत प्रेमी सज्जनों, संत अउ हमर दर्शन करब में, जेन भगवान ला नहीं माने, भगवान घलो ओला पथरा बरोबर दिखथे, अउ जेन भगवान ला सर्वत्र मानथे, पथरा घलो ओकर बर भगवान बरोबर होथे। बोलो रामेश्वर भगवान की जय। तुमने प्यासा को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। तुमने मरते हुए को, अरे, जो संसार में भगवत प्रेमी सज्जनों, जेन प्यासा हे, एकदम प्यास मरत हे, ओला पानी नहीं पियात हस, अउ लेग लेग के, लेग लेग के शंकर भगवान में जल जल चढ़ावत हस, तो सम्यक प्रकार पूजा करे नहीं। तुमने प्यासा को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा हे? मरे के बाद में ते अमृत ला पिला देबे त का काम के? प्यासा हे ओला पानी दे, भूखा हे ओला भोजन दे। भगवत प्रेमी सज्जनों, तब जान ले कि तोर सही पूजा हे माता जी हो। आज उही रामेश्वर भगवान के स्थापना करिस हमर प्रभु राम, अउ कहिथे, जो गंगा जल आनि चढ़ाई, सो सायुज्य मुक्ति नर पावही। जेन हा गंगा जल ला के रामेश्वर भगवान में चढ़ाही, ओला सायुज्य मुक्ति मिलही। आव एक भजन, भजन के बाद में फिर चर्चा करबो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय। सियावर राम, राजा राम की जय। राम के रूप ला चित म संजो ले तो, दुई नाम गा ले हरि के नहीं जाबे कहाँ तो। राम के रूप ला चित म संजो ले तो, दुई नाम गा ले हरि के नहीं जाबे कहाँ तो। सुख मा लेबे रे तैं ना, परबे भरम अब ना, डगमगावत डोलत बीच नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया। का करेबे प्रभु ले मांगे तैं तन तोर, सब कथनी ल भुला के खा दे बचन तोर। का करेबे प्रभु ले मांगे तैं तन तोर, सब कथनी ल भुला के खा दे बचन तोर। हरि नाम गा ले अपना, उतला लगा ले अपना, पलट जाही नीत बीच नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया। कोन संग लागे तैं ना, उड़ही आतम मैना, भटक के रहि जाही तोर नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया, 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 आय गा तोर नैया। सियावर राम, राजा रामचंद्र की जय। कृत सेतु जो दर्शन करही, सो बिनु श्रम भवसागर तरही, सो बिनु श्रम। मम कृत सेतु जो दर्शन करही। भगवान प्रभु श्री रामचंद्र जी किहिस, मोर बनाए हुए सेतु के जेन दर्शन करही, जेन ला कहिथे दाई हो राम सेतु। राम सेतु के जेन दर्शन करही, रामेश्वर भगवान के दर्शन करही, सो बिनु श्रम भवसागर तरही। ओला कोनो प्रकार के श्रम करे के जरूरत नइये, साधन करे के जरूरत नइये, वो सीधा सीधा पार हो जही। एकर सेती पइसा कौड़ी खर्चा करके हमर सियान मन हा सब जाथे कहाँ? रामेश्वर भगवान के दर्शन करे बर। बोलो रामेश्वर भगवान की जय हो। अब देखो, बांधा सेतु नील नर नागर, राम कृपा जसु भय उजागर। बूड़हि आनहि अब बारहि जेई, अउ भए उपल बोहित सर तेई। अच्छा ये बताओ दाई हो, पथरा ल अइसे डारबे, पथरा ल पानी म फेंकबे, त पथरा डूबथे धुन उफलथे वो? बताओ, पथरा ला पानी म फेंक देव, तुंहर गांव तरिया हे धुन नदिया हे, हवे ना? अउ अतका बड़ पथरा ल फेंक देहू त डूबही नहीं, मगर वो पथरा उफलत रहिसे। कोन हा? नल अउ नील लाके अउ डालत जाय, पथरा मन उफल जाय, अउ पथरा मन पूरा बंधा जाय। कतका कोस? 400 कोस के समुद्र, 400 कोस के समुद्र ओइसने पथरा लावा जाय ऊपर ऊपर में। अभी भी लाथे, कई झन देखाथे, देखेव ना, अउ पथरा ल जब देखथव नहीं, त ए दे, कहाँ के? रामेश्वर के, ओला पानी में डाले त पथरा में, पथरा तउँरे लगथे। ये काखर प्रभाव हे? ये हा कोई जल के प्रभाव नो हे, चलो समुद्र में, त बेंदरा मन के प्रभाव नो हे, काखर प्रभाव हे? गोस्वामी तुलसीदास जी किथे, श्री रघुबीर प्रताप ते सिंधु तरे पाषाण, ते मति मंद राम तजी भजहि धाय प्रभु आन। सियावर रामचंद्र की जय। अरे मूर्ख मन, अरे संसार के पागलों, ध्यान दो, जब भगवान परमपिता परमेश्वर के नाम से जो क्या है तुम्हारा जो पत्थर जब तर जाएगा तो तुम नहीं तरोगे, मगर विश्वास नहीं है भगवान के नाम में। एक बार राम नाम के लेके तो देखो, राम नाम के महिमा ल तो जानो। पथरा जब तर जथे दाई हो, त हमन तुमन नहीं तरबो? निश्चित तरबो, विश्वास होना चाहिए। बस यही वाणी के साथ में रामेश्वर भगवान के और जो स्थापना के कथा प्रसंग आप मन के बीच में, मैं भगवान से निवेदन करता हूँ, भगवान आप मन के श्रद्धा भक्ति ल अटूट विश्वास रखे, जेकर नाम से जब पथरा तर जथे, तो हमन काबर नहीं तरबो? वो राम नाम के प्रभाव। कलयुग केवल नाम धारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। पीला बत्ती के संकेत, मर्यादित मंच, आओ एक भजन, भजन के बाद में आपसे विदा लेबो। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय, बोलो रामेश्वर भगवान की। सियावर रामचंद्र की जय। एक दिन उड़ जाही हो, तन के सुवना तैं, तोर दो दिन के जिनगानी। तैं झन कर गरब गुमानी। एक दिन उड़ जाही तन के सुवा रे, एक दिन उड़ जाही तन के सुवा रे। तोर दो दिन के जिनगानी, तैं झन कर गरब गुमानी। राम भजन ला बचा ले, तर जाही तोर। प्रभु भजन ला बचा ले, तर जाही तोर। एक दिन बुड़ जाही तन के सुवा रे, एक दिन बुड़ जाही तन के सुवा रे। राम भजन ला मन मा बसा ले, तर जाही चोला रे। बोले राजा रामचंद्र की जय हो।